भोजपुरिया भाई बहन लोग से एगो सादर नहीं हो रहा। मधुर सरल सब रस से भरल लागे बोलत सुनत जैसे लागे ले मिस्रिया। भाव से भरल दरियाव नाही थाह मिले लागे ब्रह्म लेख लेखाए करो अछरिया। एतना महान माई भाखा के बिसारी काहे करेली गुलामी दोसरा के जय करिया। दुनिया के भाखा सब सीखी बाकी याद रहे बोली भोजपुरी जब मिले भोजपुरिया। दुनिया के भाखा सब बोली बाकी याद रहे बोली भोजपुरी जब मिले भोजपुरिया। घर परिवार में, संगी साथी में, नातेदार रिश्तेदार में, चाहे दुनिया को कौनो कोना में रहल जाओ, भोजपुरी बोले या समझे वाला मिल जाओ तो ओकरा संगे बात व्यवहार भोजपुरिये में होखे के चाहिए। एमे कौनो लाज या संकोच ना होखे के चाहिए। रउआ लजाई ना का, मातृभाषा हो, गर्व के संगे बोली। इस सिनेमा फुहर फुहर गाना हमनी का पीढ़ी में कौन भोजपुरी बोवता ए पर तनी ध्यान दे जा। जौना मिठास के संगे, जौना वास्तविक स्वरूप के संगे हमनी का पूर्वज हमनी के ए भाषा के देले बालो, वही वास्तविक स्वरूप के संगे, वही मिठास के संगे आवे वाली पीढ़ी के सौंपे का जिम्मेदारी हमने का बा। अगर जिम्मेदारी हमने का ठीक से पूरा ना कइल जाई तो याद रखब जा, इतिहास कबो न हमके न रउआ के माफ ना करी। बोली जा, गर्व से बोली जा। यही निहोरा के साथे जय भोजपुरी।